पवन सिंह कहना हमार कौन मजबूरी बा कि हम चुनाव लड़त बानी। खेसारी लाल यादव पवन सिंह खातिर करत न प्रचार। खेसारी लाल यादव मंच से कहना कि कमल के कैंची से काटल जाई। तो आई आज के ए वीडियो हमनी के यही के बारे में जानल जाई। तो चलिए वीडियो शुरू कर जाओ। हम है भोजपुरिया तड़का और हम सुनाओनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और घंटी जरूर दबाएं। बिहार के रोहतास जिला के काराकाट लोकसभा क्षेत्र के विक्रमगंज और नासिरगंज में भोजपुरी के अभिनेता पवन सिंह चुनाव प्रचार करत बाना और यही बीच में अब खेसारी भी पवन सिंह के चुनाव प्रचार करे खातिर काराकाट में उतर गइल बाना। खेसारी लाल यादव अब पवन सिंह खातिर वोट मांगत बाना। एगो सभा में जब खेसारी और पवन सिंह मंच पर अइल लो त ओ लोग के चांदी के मुकुट पहना के स्वागत भइल। ओकरी बाद निर्दलीय प्रत्याशी पवन सिंह कहना कि ऐसन कम नौगत आ गइल बा कि कलाकार के राजनीति में आवे के पड़ता। एकर कारण बा कि नेता जब बढ़िया काम नहीं खलो करत तब अभिनेता कुल के राजनीति में आवे पड़त बा। पवन सिंह के बाद भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव पवन सिंह के अपन बड़हन भाई मान के पवन सिंह के संघर्ष के चर्चा कईना। कहना कि पवन सिंह शुरू से ही केहू के भी मदद कर देना। जब नेता लोग जनता के विकास नहीं खलो करत तो हमनी के अभिनेता के चुनाव में उतरे पड़ता। अगर जनता पवन भैया के साथ दी तो काराकाट लोकसभा क्षेत्र के पूरा भरपूर विकास हुई। तो रउआ लोग के ई खबर कैसन लागला, अच्छा लागला तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और कमेंट में बताई कि का पवन सिंह जीत जइहन कि ना। अपन राय कमेंट में लिखी। मिलता नहीं आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद, जय भारत, धन्यवाद।